एगो गांव के औरत कोरोना महामारी से बचे खातिर अपन सखी के जागरूक करतारी। कौना भाव में करतारी आ सुनी काका कहतारी। कोरोना महामारी पा आइल सखी, कोरोना महामारी पा आइल, कोरोना महामारी पा आइल सखी, कोरोना महामारी पा आइल। अरे दुनिया बा ऐसे डेराइल सखी, कोरोना महामारी पा आइल, कोरोना महामारी पा आइल सखी, कोरोना महामारी पा आइल। बिना काम के बाहर न जइहा, मुहवा पे हरदम मास्क लगइहा। बिना काम के बाहर न जइहा, मुहवा पे हरदम मास्क लगइहा। साबुन से हाथ तू धोइहा सखी, कोरोना महामारी बा आइल, दुनिया बा ऐसे डेराइल सखी, कोरोना महामारी बा आइल। लगवा न जइहा तू हाथ न मिलइहा, दूरी बना के कोनो बात बतियइहा। ए सखी लगवा न जइहा तू हाथ न मिलइहा, दूरी बना के कोनो बात बतियइहा। सबके ई बात समझइहा सखी, कोरोना महामारी पा आइल, कोरोना महामारी पा आइल सखी, कोरोना महामारी पा आइल। घर ही रहिहा, नून रोटी खइहा, अरे घर ही रहिहा, नून रोटी खइहा। अरे नून रोटी खइहा, नून रोटी खइहा। आ जिंदगी अपन बचइहा सखी, कोरोना महामारी पा आइल, दुनिया बा ऐसे डेराइल सखी, कोरोना महामारी पा आइल। संकट बा मिलजुल के करब लड़ाई, डॉक्टर आ पुलिस के जोश दा बढ़ाई। एहो संकट बा मिलजुल के करब लड़ाई, डॉक्टर आ पुलिस के जोश दा